तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर सब्बो संगवारी मन ला, आप सब्बो झक ला सुबह के गुड मॉर्निंग। अउ कइसे हो आप सब्बो झक, कमेंट करके बताहू जरूर। अउ कल के मोर मइके ब्लॉग कइसे लगिस हे, आप मन हा जरूर बताहू। तो संगवारी हो, मैं हो गे हूँ ड्यूटी जाए बर आधा अधूरा रेडी, काबर कि मोर अभी कंघी नहीं होए, सिंदूर नहीं लगे, टिकली नहीं लगे। अउ मैं ह दे तक्षक पापा बर एदे लेगत हूँ नाश्ता। अउ चलो, ओहा का करत हे, तेला आप मन ला मैं दिखात हूँ। मैं ह तो वैसे टिफिन पकड़ के जात हूँ संगवारी हो, काबर कि मोर पास इतना टाइम नहीं रहे। अउ ओदे मोर मोबाइल में फोन तको आत हे, काकर हरे नहीं पता, काकर फोन आत? मौसी के। अच्छा, मोर मौसी के फोन आत हे, तो ओला करहूँ मैं बाद में कॉल। अउ ए जी तोर बर नाश्ता। वाह, इसने रोज निकाल के देथे त संगवारी हो, सही बताओ, वीडियो बनाए के नाम से ना निकाल के देथे का। जय जोहार मोर सब्बो संगवारी मन ला। संगवारी हो, आप मन कैसे हो, कमेंट करके बताओ मोला। अउ संगवारी हो, मोला इतना ज्यादा, अब मैं का बताऊं आप मन के, मतलब प्यार इतना भर भर के मिलत ना अभी, बहुत अच्छा लगा संगवारी हो। इतना टाइम से हमन मेहनत करत रहे यूट्यूब में, फाइनली संगवारी हो, अब आप मन के कृपा से अब हमर वीडियो, हर वीडियो अच्छा चला संगवारी। तो मतलब ते तो 5 साल से मतलब यूट्यूब में लगे रहे ना? हाँ। अउ मैं 5 साल से नहीं लगे रहे हूँ भैया। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, इसी तरह हमन ला मया दुलार देत रहो। अउ हमर संगवारी हो, सबो वीडियो पूरा देखे करो, मस्त मया दुलार दे करो, शेयर करे करो, लाइक भी करे करो। अउ का बना हो, चल देखा संगवारी मन ला। नहीं देखा है? नहीं देखा हूँ मैं। तो संगवारी हो, मोर बर मेघा बना है आज गाजर के हलवा। तोरेच बस बर नहीं बना हो, घर में सबो कोई बर बना हो। अउ बनाए संगवारी हो नक्शा, भारत के नक्शा वाला रोटी। नहीं भाई, गोल है भाई, गोल है। अउ लौकी। का सब्जी? लौकी अउ चना दाल। हाँ, लौकी अउ चना दाल बनाए संगवारी हो, जो कि एक नंबर है। अब नहीं, अब मैं खा के बताहूँ, एक नंबर है। वैसे मेघा ना संगवारी हो एक नंबर खाना बनाथे। अगर आप मन ला एक खाना मिनट, एते धर तो इसे हाथ रख के। हाँ, चल। हाँ संगवारी हो, अगर आप मन ला खाना वगैरह चल, मैं बोला। त संगवारी हो, मैं बताऊँ, मोला ना खाना बनाए नहीं आत रहिस, सिर्फ है ना रोटी बनाए ला आत रहिस, अउ चाय वाय, अउ इसने आलू के अउ टमाटर के चटनी। अउ मोला पूरा यहाँ सिखाए संगवारी हो, कब, एक बता ना, जब मतलब आए हाँ। तो मैं तो कैसे तो संगवारी हो, मैं सही बतात हूँ, हाँ। संगवारी हो, पहली बार मतलब एकदम शुरू में मेघा नहीं, मोला केला के सब्जी खाए, इतना थर्ड क्लास केला के सब्जी में मतलब न नमक लगे हे, न चूरे हे, न मिर्चा भर भर के। सिर्फ तो तीखा खाए नहीं। सिर्फ मिर्चा के टेस्ट आत हे, बाकी काकरो टेस्ट नहीं आत रही। तो इतना घटिया बनाए रहिस ना, का बोलो। ओकर बाद ना पोहा, मैं, हाँ, हाँ। एक दिन पोहा। ओकर बाद ना संगवारी, मैं बना बना के ला पूरा सिखाऊं कि ऐसे बना रे, ऐसे बना, ऐसे बना। तो मतलब मैं पूरा बहुत टाइम तक मैं बनाऊँ ना। हाँ, अउ ऐसे होय कि मैं मतलब बनाओ एकदम मन से, लेकिन नमके ज्यादा होय, मिर्चा अच्छा ज्यादा होय। हाँ, उसने अउ एला कहीं जाना रहिस शायद, एकदम जल्दी जल्दी रहिस हे, अउ मैं हम मतलब पोहा बना रहे हूँ, इतना नमक नमक, बहुत प्यार से बना रहे हूँ, लेकिन नमक इतना रहिस हे कि अब कोई भी नहीं खा सके भाई, नमक इतना रही त। लेकिन खा लेते, प्यार से बना रहे हूँ त, एकरो पदई रहिस हे। हाँ। त मोला पूरा ना एहा सिखावे, अउ अब ऐसे हो गए संगवारी हो कि एला मोर हाथ के खाना बहुत अच्छा लगथे ना। हाँ संगवारी हो, अगर आप मन ला भी खाना है तो हमारे गांव आप मन आ सकते हो। हमारे गांव के वीडियो तो हम मतलब डाले हैं हमारे हे में, अब देख के अपन बिल्कुल आओ, स्वागत है। अउ अभी भी कभी कभी, अब कभी कभी कम ज्यादा भी हो जाथे ना, त ऐसे नहीं है भैया, मोला बता देथे कि थोड़ा इसे बनाए कर करके। अब ये बुराई करना नहीं होय, ये हम सिखाथे मोला कि इसे बनाए कर करके, त एकर जरिए से ही मैं हा मतलब अभी अब अपन तारीफ नहीं करो मैं हा, लेकिन अब थोड़ा बहुत अच्छा से बना लेता हूँ। अब संगवारी हमार बेटा अभी सो है, वहाँ सो है संगवारी, वो दे। अउ संगवारी हो, नया कुर्सी देखो ना, देखा। हाँ संगवारी, कनो लइका खरे, अरे टूट जी रे। नहीं टूटे ना, तो उसके वाला हरे, हवा भरने वाला। संगवारी हो, कन नवा कुर्सी देखो लइका के, मोर बहू हिल नहीं मारथे, इधर इसे मारथे, इसे अउ मारथे। संगवारी हो, हमन हा मेला गे रहेन ते, मैं हा ले हो चप्पल तक बर, अउ ए ले हो मैं हा गदा, गदा। गदा। अउ जेमा एला मारे काम आही। अउ आज कुछ बता दे, आज का स्पेशल है हमर व्लॉग में? हाँ संगवारी हो, स्पेशल अभी नहीं दिखा, स्पेशल बहुत स्पेशल है, तो थोड़ा सा इंतजार करो, आगे आप मन ला देखे ल मिलही। त स्पेशल ला दिखा देन का सीधा। हाँ, दिखा देना। नाश्ता कर ले, तहन दिखा दे। चलो संगवारी हो, मैं फटाफट नाश्ता करता हूँ, ओकर बाद स्पेशल चीज देख। अरे अभी मैं खाए बर बैठे हूँ, अभी मस्त टीवी देखत। अउ मेघा, अब जावत हस ना? हाँ, मैं जात हूँ। काय काय रखे तोर टिफिन में? एमा रोटी हे, सब्जी हे अउ हलवा हे गाजर के। अउ एदे चार्जर हे, काबर कि चार्जिंग उतर जाथे त चढ़ाए बर। हाँ, चल ठीक। अउ एदे चाबी हे। हाँ, बढ़िया हे। दे त मैं जात हूँ, बाय। बाय। अउ संगवारी हो, ये देख सकते हो, हमर ये मन फोटो हरे हमर शादी के। ये दे, ये हमर शादी के फोटो हरे, ये मन नो हरे, ये हरे, ये अउ ये हरे, अउ ये तरफ भी हे संगवारी हो, देख सकते हो। ये दे, ये मोर मंगलू बेटा साथ, हमर घर मंगलू बेटा हे ना, वो मोर, अई हम दोनों के हल्दी के फोटो संगवारी हो। अउ भी तो कहाँ, अउ नहीं हे ना? अउ वह एल्बम में हवे, अउ बहुत सारा भी निकाले भी। संगवारी मन ला एल्बम भी देखाबो का? हाँ। अगर कमेंट करही नहीं संगवारी मन, तब जरूर एल्बम देखाबो। करही ना, तब दिखाबो, ठीक है? मैं निकाल दूँ, ओती रखे हूँ। चल ठीक है, बाय। बाय। त संगवारी हो, मतलब ऐसे हम आज के मोर प्लान ऐसे रहिसे कि मैं हा कुछ हट के वीडियो देव आप मन ला, कुछ मतलब नया टाइप के वीडियो देव, चैलेंजिंग टाइप के कुछ, ताकि आप मन भी थोड़ा मजा लो वीडियो के। त ऐसे रहिस संगवारी हो, आज के प्लान जरूर रहिस, लेकिन मैं हा नहीं कर पाहूँ ओला। वो वाले वीडियो आप मन ला ना आज शाम 8 बजे हमर यूट्यूब चैनल पे पाटन व्लॉग में आप मन ला देखे ला मिलही, मतलब यही वाले चैनल पे। त संगवारी हो, ए व्लॉग में मैं हा कुछ क्वेश्चन आप मन करे रहे हो ना, ओकर मैं आंसर दे देथों। त संगवारी हो, नीचे में देख सकथो कि एक झन भाई पूछे रहिसे कि भाई लव मैरिज हरे आप मन के या मतलब अरेंज मैरिज, मतलब ऐसे बहुत झन के क्वेश्चन है भाई। त ऐसे संगवारी हो, हमर मन के लव मैरिज तो हरे, लेकिन अरेंज मैरिज भी होय रहिसे। मतलब मेघा हा हमर घर ना बिदा होके आए रहिसे, मतलब हमर यहाँ से, मतलब मोर ससुराल से ना बिदा होके आए रहिसे। त ये वाला साइड में आप फोटो देख सकते हो संगवारी हो कि मेघा बिदा होथे, ओकर आँखी में मतलब आंसू हे, रोथे, ओकर पूरा फैमिली वाले मन हे, मतलब मोर मौसी सास, मौसा ससुर, बड़े पापा, मोर सास ससुर मन हा, सब झन हा। अउ ये वाला फोटो संगवारी हो, मेघा जब हमर घर में आइस ना, वो वाला फोटो हरे संगवारी हो, गेट के सामने वाला। ओकर बाद संगवारी हो, आप मन तो जानते छो, फिर हमर शादी वादी के वीडियो तो आप मन देखे छो, मस्त। हाँ संगवारी हो, त हमर मतलब लव मैरिज भी हरे प्लस अरेंज मैरिज भी हरे। अउ मेघा सन में हा कैसे मिले रहो, कैसे हमर हे होय रहिसे, एकर बारे में अगर आप मन कमेंट करहू ना, त एकर बारे में हमन एक ठो अच्छा वाला वीडियो बनाबो। हाँ, त संगवारी हो, मैं ऐसे बोलत रहूँ कि हाथ पिरा गे गा। त हाँ संगवारी हो, मैं ये बोलत रहूँ कि आज के हमर वीडियो ना, चैलेंजिंग वाले वीडियो हमन शूट करे हन, ओला हमन ना रात में 8 बजे डालबो यूट्यूब चैनल में, त आप मन जरूर देखो, है ना। त आप मन ला मैं इन्फॉर्मेशन दे बर मस्त ये जगह हूँ कि देखो संगवारी हो, एक मिनट ना, लाइटिंग अभी अच्छे से नहीं आत होही, एक मिनट। हाँ, अब बढ़िया सही सही थोड़ा बहुत। हाँ संगवारी हो, मैं कहात हों, देखो मोर पीछे देख सकते हो संगवारी हो, ये संगवारी मोर हाथ में जो मोबाइल है और स्टैंड है, ये सब संगवारी हो, अगर ये सब इक्विपमेंट आप मन भी अगर परचेस करना चाहते हो संगवारी हो, मोर टैग प्रोडक्ट नीचे में है, वहाँ से डायरेक्ट आप मन जाके ले सकते हो। आप मन भी अपन यूट्यूब करियर के शुरुआत मोर टाइप के कर सकते हो संगवारी हो। और ओमे मस्त मस्त आप मन ला लाइटिंग देखे ल मिल जाही, गैजेट्स देखे ल मिल जाही, माइक वगैरह, और एकदम कम प्राइस में संगवारी हो, 500 रुपया से ही स्टार्ट है सब चीज़ है। 500 रुपये में पूरा सामान आ जाही, ज़्यादा मतलब ये करे के जरूरत नहीं है। 500-500 करके एक एक ठन सामान ले सकते हो आप मन ह। त संगवारी हो, बस आज के व्लॉग मोर यही रहिस हे, काबर हमन अउ अच्छा जबरदस्त वाला वीडियो ना 8 बजे देने वाला हन, तेकर सेती संगवारी हो, हमर ये वाला व्लॉग ला मया दुलार दे के साथ हमर 8 बजे आने वाला व्लॉग ला बिल्कुल देखो। वो मतलब व्लॉग नहीं हो भाई, चैलेंजिंग वीडियो रही, जबरदस्त टाइप के रही, एकदम तुम्हार दिल खुश हो जाही भाई, सही बतात हों मैं। हाँ, त ठीक है संगवारी हो, बने रहो, अउ सबके क्वेश्चन आंसर के जवाब भी हमन देबो आगे चल के, आगे वाले वीडियो में। बस आप मन अभी जितना पूछे हो ना, त आप मन के मतलब सर आंखों पे है ना, आप मन के का बोलथे गा, ये गा हुकुम, हाँ, आप मन के हुकुम संगवारी हो सर आंखों पे, आप मन के पूरा क्वेश्चन के आंसर हमन बारी बारी से देबो। त जय जोहार संगवारी हो, बाय बाय।